भैया, अरे, तैं का रामा है? का चीज ले एकदम सोचत हस, बैठे हस भाई तैं? बात अइसे हे रामाधार। हाँ। ये शराब पीथन। हाँ। शराब म लिखा रहिथे, शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है। सत्य बात हे भैया, वो तो दू मत के बाते नहीं। तंबाकू खाथन, तंबाकू म लिखा रहिथे। बिल्कुल, वो छोटे छोटे बच्चा बच्चा जानथे। यहाँ त यहाँ रामाधार, सिगरेट पीथन, बीड़ी, वो हम स्वास्थ्य के लिए हानिकारक है। ये सब चीजें 16 आना सच हे। लगथे भैया तैं ह ना, आज के बाद ये सब चीज ला तैं ह नशाबाजी सब पूरा छोड़ दे तइसे लगत हे। वाह, का बात हे। वो बात नहीं हे रामाधार। का बात हे भैया? आज ले सब ला सोचे छोड़ दे। कइसे कुछ नहीं बता।